बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। मेरा नाम है सुनी ज़फ़ीर और आज मैं जिस टॉपिक के बारे में बात करने वाली हूँ वो टॉपिक है वायलेंस अगेंस्ट वुमेन। ये एक बहुत क्रिटिकल टॉपिक है और इस बारे में हम अपनी डेली न्यूज़ में अपने आसपास से कुछ ना कुछ सुनते ही रहते हैं इसके बारे में। तो आज हम इसके बारे में बात करेंगे। सबसे पहले हम ये देखते हैं कि वायलेंस बेसिकली होता क्या है। वायलेंस होता है कि किसी एक इंसान का इंटेंशनली और फोर्सफुली किसी दूसरे इंसान को हार्म करने की कोशिश करना। वो कोई दूसरा इंसान भी हो सकता है, वो कोई ग्रुप ऑफ पीपल भी हो सकते हैं, वो कम्युनिटी हो सकती है। और इसके नतीजे में क्या होता है कि अगला बंदा या तो वो फिज़िकली हर्ट होता है या साइकोलॉजिकली हर्ट होता है और कुछ केसेस में तो मौत भी हो सकती है। अब हम आगे देखते हैं कि वायलेंस अगेंस्ट वुमेन है क्या। बेसिकली सिर्फ और सिर्फ जेंडर की बेसिस में एक औरत या वो कोई लड़की भी हो सकती है, वो छोटी बच्ची भी हो सकती है, उसको नुकसान पहुंचाने की कोशिश करना। वायलेंस अगेंस्ट वुमेन से सिर्फ और सिर्फ औरतें हार्म नहीं हो रही, औरत को नहीं नुकसान पहुंचता, इससे कहीं ना कहीं और डायरेक्टली मेन भी इफेक्ट होते हैं। जैसे कि एक बच्चा अपने बाप को देखता है कि वो उसकी माँ को मार रहा है, उस पर वायलेंस कर रहा है, उसको किसी ना किसी तरह नुकसान पहुंचा रहा है, तो फ्यूचर में ये देखा गया है कि वो बच्चा भी अपने रिलेशन में वैसा ही अब्यूजिव होता है। और वायलेंस ही की वजह से औरतें और बच्चियां डिप्रेशन का शिकार है, सुसाइड कर लेती हैं और कुछ पे तो इतना ज़्यादा वायलेंस किया जाता है कि उनकी मौत हो जाती है। वायलेंस इंक्लूड एक्ट्स लाइक physical violence, sexual violence, psychological violence and harmful traditional practices. According to the world ranking, हर 3 में से एक औरत पे वायलेंस होता है, या उसको किसी न किसी तरह मारा जाता है, या उसका रेप किया जाता है, या उसको सेक्सुअली अब्यूज किया जाता है ड्यूरिंग देयर लाइफ टाइम। तो इसका ये मतलब हुआ कि हर घर में या फिर 3 में से एक घर में औरत पे वायलेंस किया जा रहा है। औरत अपने घर में ही सेफ नहीं है। इतनी डेवलपमेंट होने के बावजूद भी औरत को उसके राइट्स नहीं मिल रहे। Then why violence against women is so common? Because औरत को फिजिकली वीक समझा जाता है। जेंडर इनक्वालिटी की वजह से हमेशा यही बताया जाता है कि मर्द ज़्यादा ताकतवर है। लो लेवल ऑफ एजुकेशन, हमेशा मर्द को ज़्यादा पढ़ाया जाता है ये सोच के कि उसने आगे घर संभालना है, और औरत को या किसी बच्ची को सिर्फ ये सोच के नहीं पढ़ाया जाता कि कल को तो इसने जाके अपना अगला घर संभालना है, तो हम इसकी पढ़ाई पे पैसे क्यों खर्च करें। लिमिटेड इकोनॉमिक अपॉर्चुनिटीज़ की वजह से लो लेवल ऑफ अवेयरनेस अबाउट द ह्यूमन राइट्स। ऐसी बहुत सी जगह हैं जहाँ पे औरत को अपने हुकूक के बारे में नहीं पता। औरत यही सोचती है कि मैं कमज़ोर हूँ और मेरा हक है कि मैं मर्द की खिदमत करूँ, उसकी हर बात मानूँ। उसके नतीजे में मर्द उसके साथ जो भी करे वो उसके खिलाफ आवाज़ ही नहीं उठाती। और हमेशा से मैन को ही यही कंट्रोल दिया गया है कि वो सारे डिसीजंस करे। घर का बड़ा हमेशा मर्द होता है, मर्द के कहने से ये हर बात होती है। इस वजह से औरत उसके वायलेंस का शिकार होती है। और वन मोस्ट इम्पॉर्टेंट थिंग, लेक ऑफ सेफ स्पेसेस फॉर वुमेन एंड गर्ल्स। क्योंकि एक औरत पे अगर वायलेंस होता है तो वो उसके खिलाफ बहुत दफ़ा आवाज़ ही नहीं उठा सकती। नाउ वी विल कंसिडर डिफरेंट एंड मोस्ट कॉमन टाइप ऑफ वायलेंस that are domestic violence, sexual violence, honor killing and physical violence. Firstly, we will consider the domestic violence और intimate partner violence. हम में से बहुत से लोगों ने अपनी लाइफ टाइम में ये चीज़ विटनेस की होगी या ये बात सुनी होगी कि मर्द औरत पे ज्यादती कर रहा है, अपनी बीवी पे ज्यादती कर रहा है, सिर्फ इसी वजह से कि क्या पता वो उसको जहेज नहीं ला के दे सके जितना उसको चाहिए था,
یا وہ اس کو بیٹا نہیں دے سکی. اور ہم میں سے بہت سے لوگ یہ ساری باتیں سن کے اگنور کرتے ہیں, لیکن یہ اگنور کرنا ٹھیک نہیں ہے. ہمارے پاس پکچرز ہیں, کچھ پکچرز ہیں ان وومن کی جو کہ ڈومیسٹک وائلنس کا شکار ہوئی. آن دا لیفٹ سائڈ آف دا سلائڈ ہمارے پاس پکچر ہے ایک عورت کی جس کو اس کے شوہر نے اس کی بات نہ ماننے پہ مارا. آن دا رائٹ سائڈ ہمارے پاس پکچر ہے ہمارے ویل نون پاکستانی آرٹسٹ, سنگر کہہ سکتے ہیں ہم لوگ. انہوں نے اپنی بیوی کو اس لیے مارا کیونکہ ان کے خیال میں وہ کسی اور کے ساتھ ریلیشن میں تھی. اور یہ تو کچھ جانے مانے کیسز ہیں ویل نون لوگوں کے, لیکن اس کے علاوہ بہت سے ایسے کیسز ہیں جو کہ رجسٹر ہی نہیں ہوتے, جن کے بارے میں ہمیں پتہ تک نہیں ہے. اور کچھ عورتیں تو ہر روز اس وائلنس کا شکار ہوتی ہیں, اینڈ نو ون از دیئر ٹو سپورٹ دیم, نہ ان کی فیملی نہ ان کے سسرال والے, اور وہ صرف اس لیے وائلنس کے شکار ہوتی ہیں کیونکہ فزیکلی ویک ہے, کوئی ان کو سپورٹ کرنے والا نہیں ہے. اور یہ تو ہمارے پاس کیسز ہیں جن میں عورتوں کو فزیکلی ہارم کیا گیا ہے, لیکن کچھ کیسز تو ایسے ہوتے ہیں جن پہ عورتوں پہ اتنا زیادہ وائلنس ہوتا ہے کہ ان کی موت ہو جاتی ہے. Here are the some of the statistics of domestic violence. According to this, 90% of women in Pakistan face domestic violence. اور اس کے نتیجے میں یا تو جو مرد ان پہ وائلنس کر رہے ہیں یا جو لوگ ان پہ وائلنس کر رہے ہیں یا تو وہ بیل پہ چھوٹ جاتے ہیں یا ان کے خلاف کوئی کیس ہی نہیں ہوتا. ایسے کیسز رپورٹ ہی نہیں کیے جاتے, عورت چپ رہ جاتی ہے. And here are the effects of domestic violence. Domestic violence کے نتیجے میں بہت سی عورتوں کی موت ہو جاتی ہے, وہ ڈرگس یا الکوہل ڈیپینڈنٹ ہو جاتی ہیں, ان کے ہیلتھ پرابلمز ہوتے ہیں, ریپیٹڈ سیلف انجری ہوتی ہے, سلیپ ڈس آرڈر, اور کچھ کیسز میں ایسا ہوتا ہے کہ عورت وائلنس برداشت نہ کرنے کی وجہ سے سوسائڈ تک کر لیتی ہے. Now we will talk about other type of violence, that is sexual violence. Sexual violence is any sexual act or attempt to obtain a sexual act by violence. Acts to traffic a person or acts directed against a person's sexuality, regardless of relationship to the victim. Sexual violence against women and girls are take many forms and it's carried out in different situations and contexts. ہمارے ارد گرد بہت سی بچیاں اور خواتین ایسی ہیں جو کہ سیکشل وائلنس کا شکار ہیں. Regardless of their age, in 2018, only 8-month-old baby was raped by her 28-year-old cousin. اور یہ صرف کوئی ایک کیس نہیں ہے. There are thousands of cases, thousands of girls and women that are victim of sexual violence. On the left side of the screen, we have 6-year-old girl Zainab Ansari, who was raped by Imran Ali and then murdered. On the right side of the screen, we have image of Muhtara Mai, who was gang raped and was not given the justice for so many years. یہ صرف 2 stories ہیں. اس کے علاوہ there are thousands of stories like this جو کہ بعض اوقات تو رجسٹر ہی نہیں ہوتی, جن کے بارے میں کمپلین ہی نہیں کیا جاتا. اور یہ اس طرح کے وائلنس کرنے والے لوگ ایک دفعہ نہیں بار بار ایسے وائلنس کرتے ہیں. اور these are only 2 stories جن میں وکٹم کو جسٹس ملا, لیکن بہت سی ایسی سٹوریز ہیں, بہت سے ایسے عورتیں اور بہت سی ایسی بچیاں ہیں جن کو آج تک جسٹس ہی نہیں ملا. According to stats, between 2014 to 2018, 10,000 rape cases were reported in Punjab only. Another type of violence is physical violence, which also includes acid attack. The victim of acid violence are mostly women and children, and attacker often target the head and face in order to disfigure and blind. اب ہم دیکھیں گے reasons
of physical violence or acid attack. Reasons of acid attack: revenge for refusal of marriage proposal or other romantic or sexual advances. The person throw acid with intention of injuring and disfiguring the body and to burn the face. Land or family disputes, demanding of dowry, for attending schools, for not wearing hijab and abaya, for not behaving well, for speaking too much or for laughing loudly. According to statistics, between 150 and 400 cases of acid attack are reported in Pakistan every year, and 80% victims are women. And how to stop violence against women? Everyone has a role to play in addressing violence against women. To prevent and respond to violence against women, multiple sectors of society must work together. یہ سارے وہ سیکٹرز ہیں جو کہ ہمیں ہیلپ کر سکتے ہیں ٹو اسٹاپ دا وائلنس اگینسٹ وومن. ہیلپ. تھینک یو سو مچ اینڈ پلیز سپورٹ وومن اینڈ گرلز.